मंड गयो चांदा जी, सामत बैठे खारी खाबड़ में बाबूजी को। ब्याव, ब्याव। ये बोले। खुद से। तो चांदोड़े में काई केवे? कोनी सुणियो मैं तो बाबूजी, सुणियो रे बट केसर को। हे केसर को रे सुणियो रे बेटा। ये बोले। बाबूजी महाराज काई केवे है, आपणो भाई बूढ़ो जी परणीजो गेला की नाळ। अरे गेलोतां दिनी केसर दंतरी भाई जावे। तो महाराज, बूढ़ो जी कने जाओ और केसर आपणा उधारी ले आवो। जावो रे चांदा जी, जावो बूढ़े जी के घर घणा रे। हाँ भाई, हाँ। अरे मंड गयो बूढ़ा जी धणी लिछमण को। हे। सुनो, सुनो, सुनो। या बोलिए। अरे बाजे झाना में ठाकर भाल्याळे का संगड़ा रे। तो बूढ़ो जी काई केवे के केसर को गढ़ में नाम मत लीजो, और कद तो केसर ल्याबा जावे कोनी, और जावे जको नर पाछो आवे ही कोनी। तरवारियां, तरवारियां कहीजे रे बठे केसर के आडी। हे केसर के ओ आडी रे अबे बाड़े। हे भाल्याळा वो राजा रे महाराज रे अबे। जाटो रे देवी देवी ओ। हाय, आगड़ आगड़ बाबूजी की बाजे झाना में झगड़ाई ढोल। हज बठे नगारो बाजे म्हारे थळी के लिछमणी देव। तो पाबूजी महाराज काई केवे है? अरे झाना डेमा सुण लो म्हारे मन की बात। केसर बिना बींद कोनी बणूंला और मैं केसर बिना फेरा लेऊंला ही कोनी। आज मना महाराज कोनी सुण्यो, आज झीणी केसर को गढ़ में ही नाम। काना की सुणी कोनी और केसर ने आंख्यां देखी कोनी। आज बठे बूढ़ो जी परणीज्या रे चांदा जी गेला की गिरनाळ। अरे बूढ़े जी ने दीनी गेलोता केसर दंतरी दाईजे। बूढ़े जी ने सेर दो सेर केसर आपणा उधारी लेवो और जद दिन आपणो मौको लागसी जद दिन बूढ़े जी ने पाछी देई देसी। आज उठावे रे चांदो सावंत लुम्या जुम्या री ढाल घणी तरवार। हज जावे जावे बठे बूढ़े जी के सिंगरती पावण। आज बठे ठंड जुड़ बैठो बूढ़े ठाकर को बंको घणो दरबार। भरिए दरबारां जार बठे चांदो जी मुजरो ही साजियो। आज महाराज की आण हो गयो और साची बात है कि थे म्हाने बताई देवो। आज मंड गयो म्हारे लक्ष्मण को कोळू मंड में ही ब्याव। महाराज, केसर चाहिए बाबूजी की सुरगोड़ी जान में। महाराज, बाबू राठौड़ को ब्याह मंड गयो। और महाराज, तो बूढ़ो जी मन में विचार करियो, अब गळे कंवळी फंसगी और आऊं निकले कोनी और बाबूजी ने आपां कुंवारो राखी देसी। तो तो बूढ़ो जी किया, देखो भाई तो भाई हुवे, भाई तो एक यां को हुवे है, जको तो बेटी तो परणीजे कोनी, बाकी छोड़े ही कोनी। महाराज, मने तो केसरी नाम ध्रुव की दीनी काम करवा। और म्हारे गढ़ के मायने केसर को नाम लीजो मती ना, केसर को नाम लेवे ने जका ने बठे चढ़ जा शियो ही तेज रो। महाराज, के तो केसर ल्याबा कोई गियो कोनी और गियो जको पाछो आयो ही कोनी। केसरी कहीजे रे चांदा सामंत सिंध घणी मुल्तान, सिंध मुल्तान में है। और केसरी कहीजे लखू जी का हरियाई बाग में, जको लखू पठान है, बीके बाग के मायने केसर है। जको भाया, जका उड़ता पंखेरुआ नी बाने बठे बासो मिले ही कोनी। अरे तरवारियां, तरवारियां कहीजे रे चांदा सामंत केसर के आडी बाण। अरे झाटो लाग रियो असल बिजली सारको। महाराज, किया का पाबूजी बीन बणे है, अब गला थाकी कीर आगी। किया के केसर के तो ल्याबा जास्यो कोनी, और जास्यो जका ने लखू जी ने एकलो जीवतो छोड़े ही कोनी।